ओम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सौ सौ रूपाय दुर्गात्मिकाय श्री जगदम्बा दुर्गा देवी नमः। ओम दुर्गा दुर्गा आरती समनी दुर्गा पद निवारिणी दुर्गम छेदिनी दुर्गसादिनी दुर्गनाशिनी दुर्गतोदारिणी दुर्गनियंत्रिणी दुर्गमाफा दुर्गम ज्ञानदा दुर्गदत्तवाला दुर्गमा दुर्गमा लोका दुर्गमातु स्वरूपिणी दुर्गमा प्रदा दुर्गम विद्या दुर्गम मातृता दुर्गम ज्ञान स्वरूपा दुर्गम ध्यान वासिनी दुर्गमोहा दुर्गमंगा दुर्गमार्थ स्वरूपिणी दुर्गमासुर संहंत्री दुर्गमाय दुर्धारिणी दुर्गमंगड़ी दुर्गमता दुर्गमया दुर्गमेश्वरी दुर्गभीमा दुर्गभामा दुर्गाहर दुर्गदाहरिणी। ओम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सौ सौ रूपाय दुर्गात्मिकाय श्री जगदम्बा दुर्गा देवी नमः। ओम नव दुर्गाय नमः। ओम अथ तंत्रोकं देवी सुक्तिं। ओम नमो देव्ये महादेव्ये शिवाय शततं नमः। नमः प्रकृते भद्राय नियता प्रणताय स्मृतहम्। ओम रुद्राय नमो नित्याय गौरीधात्रे नमो नमः। ज्योतिषनाय चन्द्ररूपे शुकाय शततं नमः। कल्याणे प्रणतं वृद्धिसिद्धे कुर्मो नमो नमः। नैश्चित्ते भ्रीभतां लक्ष्मी शावार्णे नमो नमः। दुर्गाय दुर्गपराय शाराय सर्वकारणं ख्याताय तथैव कृष्णाय धूम्राय शततं नमः। अतिसौम्या रुद्राय नानतास्तं नमो नमः। नमः जगत्प्रतिष्ठाय देव्यो कृते नमो नमः। नमो जगत्प्रतिष्ठाय देव्ये कृत्ने नमो नमः। ओम या देवी सर्वभूतेषु विष्णुमयति संविता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विष्णुमयति संविता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु चेतनभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु चेतनभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु छायारूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः।
या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपिणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपिणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपिणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु तृष्णिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु क्षमारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु क्षमारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु ज्ञानरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु ज्ञानरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु कृपारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु कृपारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु मुक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ओ इन्द्राणीं धृष्टार्थे भूतानां चाखिलेषु या भूतेषु सततं नमः तस्यै व्याप्त्यं देव्यो नमो नमः। चित्तरूपेण या कृतसहमेव व्याप्तं स्थिता जगतः नमस्तस्यै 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 नमो नमः। अस्तुतां सुरेः पूर्वाभीष्टां श्रेयन्तां सुरेन्द्रदेन सुसेवितां करोतु शानः शुभहेतुश्वरीः शुभानिं भद्रायति त्वं व्यापदाः या सम्पहतं चोदातः दैत्यः तापीतैः स्मः भीरिशाहः शूरेः नमस्तस्मै। या च स्मृतं तत्क्षणमेवं हन्ति नः सर्वपदं भक्तिहीनैर्विनयः मूर्तिभिः। ओम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सौ रूपाय त्रिगुणात्मिकाय श्री जगदम्बा दुर्गा देवी नमः। ओम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती सौ रूपाय त्रिगुणात्मिकाय श्री जगदम्बा दुर्गा देवी नमः।